तनी बताओ तू समझाई के कैसे 900 गुंडा मरलू झुलनी तर दबाई के है एगो बात तनी बताओ तू समझाई के कैसे 900 गुंडा मरलू झुलनी तर दबाई के राज आज झुलनी के जइहा तू बताई के राज आज झुलनी के जइहा तू बताई के सुना अब के जनवा तोहरे जाई झुलनी तर दबाई अब के जनवा तोहरे जाई झुलनी तर दबाई के जानी जाई बराज लमा राज लगे जाई जानी जाई बराज लमा राज लगे जाई के अब के जनवा तोहरे जाई झुलनी तर दबाई अब के जनवा तोहरे जाई झुलनी तर दबाई